हेलो। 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 Hello. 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 विराजमान। आज बालेरा गांव री पावन पवित्र धरा मां ममाई माता रे श्री चरणों में विराजमान समस्त भक्तगण, पिता तुल्य बुजुर्ग, युवा साथी और विराजोड़ी म्हारी मातृशक्ति। आप सबारो तहे दिल हार्दिक स्वागत और अभिनंदन। हर साल री भांति इण साल भी ममाई माता री तृतीय वार्षिकोत्सव, बहुत ही सुंदर दरबार आप सजायो, बहुत ही अच्छो आप सबारो प्रेम, जो इतो बड़ो परिवार मिल और एक जाजम माथे बैठण रो आप संजोग बणायो। आप सबारो आशीर्वाद और ममाई माता री हार्दिक इच्छा, आप सबारो अच्छो प्रेम हो, इण कारण सूं आज आप सभी रे बीच में मैं इण मंच माथे आज अठा तक मैं हूँ। विराजोड़ा सभी भक्तों में हृदय में विराजमान परम पिता परमेश्वर ने प्रणाम करता हुआ, म्हारा माता पिता और गुरुदेव सुमेरदास जी और शिवपुर जी महाराज रे श्री चरणों में कोटि कोटि वंदन करता हुआ, एक बार फिर सूं आप सबने नरसिंह राजपुरोहित एंड पार्टी ओर सूं जय रघुनाथ जी री, जय गुरु महाराज री, जय ममाई माता जी री। आप सभी सूं आज्ञा अनुमति लेता हुआ आज री भक्ति ने बिल्कुल सूक्ष्म रूप को आगाज दे रियो हूँ। रात भर में म्हारे सूं या इण पूरा स्टाफ री तरफ सूं सब आपरा टाबर है, कोई भी प्रकार की बोलण में, चालण में, उठण में, आहार में, व्यवहार में, शब्दों में त्रुटि हो जावे, गलती हो जावे, तो आपरा खुद रा छोटा टाबर समझ और क्षमा कर दीजो। धन्यवाद। जितना भक्त लोग बैठा हो, एक बार बड़ा प्रेम और भाव रे साथ में जिण भाव सूं, जरा प्रेम सूं आप इण जाजम माथे विराजिया हो, उणी प्रेम रे साथ एक बार हृदय सूं सभी भक्त लोग बड़ा भाव रे साथ में जयघोष बोले। बोलो गजानंद भगवान की, बोलो शंकर भगवान की, बोलो ममाई मात की। जिण प्रकार ओ दरबार आज सजियोड़ो है, इण प्रकार काले रात में हैदराबाद री धरती में गुरु महाराज रे नाम री भक्ति और उण जगह माथे मने जावण रो अवसर मिलियो। गुरु महाराज रो कृपा हुई जदे मैं काल रात में हैदराबाद री धरती में जागण थो और आज आपरे बीच में इण जगह माथे हूँ। एक बार सभी भक्त लोग गुरु महाराज रे नाम रो जयघोष, सभी भक्त लोग बोले, बोलो खेताराम जी महाराज की, बोलो बिजरोल खेड़ा धाम की, ब्रह्मधाम आसोतरा की, जगत पिता ब्रह्मा जी भगवान की। पूरी रात यूं रियो साथे बण्योड़ा रहिजो, आ रात बड़ी आसानी पार वेला। सोंडाळा री दुखी भंजना। हरि सदा निवारो कलेश। चारा जो पेला सिंवरिये वो श्री गौरी नंदी गणेश। विघ्न हरण मंगल करणी और गणनायक गणराज। रिद्धि सिद्धि सहित पधारियो तो देवा म्हारा पूरण कीजो सदा भवानी दायनी और सन्मुख रे गणेश। सदा भवानी दायनी तो सन्मुख रे गणेश। देवी देवता रक्षा करो, श्री ब्रह्मा विष्णु महेश। हर बड़ा रे कोई हिरण बड़ा तो सुगन बड़ा हो श्याम। अरे अर्जुन रथड़ो हाक दे, अरे थारी भली रे करेला भगवान। रमेश दिवेश शिवेश और शक्ति सहित गणेश। नमः। नमस्कार पंच देव ने, तो म्हारा हर लेवो सकली कलेश। सरस्वती मैया को मनाई कि मैं गणपति ध्यान धरां। गुरुदेव की आज्ञा पायने मैं गायने शुरू जी करां। पहलो निवण म्हारी मात पिता ने, जिण संग रचियो शरीर। दूजो निवण सतगुरुदेव ने जी, जो म्हारो पड़ियो भजन में सीर। सनातन संस्कृति, हिंदू धर्म री जेड़ी मर्यादा है, अपणे बूढ़िया माईतों रे बुजुर्गों रे जेड़ो रस्तो बणायोड़ो है, जेड़ी परंपरा है, कोई भी प्रकार शुभ कार्य वे, ब्याव, बधावणो, जागरण, जमो, भजन, कीर्तन, चाहे कोई देवता रो जागरण क्यों ना वे, सब पहला रिद्धि सिद्धि रा दातार गजानन जी महाराज ने याद करां। जेड़ी परंपरा है, जेड़ी मर्यादा है, उणी मर्यादा ने अदा करता हुआ, निर्वाह करता हुआ आज रे जागरण में गजानन जी महाराज ने निवेदन करां, अर्जी करां, विनती करां, बोला, हे दाता, आप सभी देवी देवता रे साथे आज रे जागरण में आमंत्रण निमंत्रण हो, आपने नूतो है। और सभी देवी देवता रे साथे आज रे जागरण में पधार, विराजमान सभी भक्तों रे हृदय में प्रवेश करो और आज रो काज सफल करो। तो सभी भक्त बड़ा प्रेम और भाव रे साथ में एक बार गजानन जी महाराज रो जयघोष सभी भक्त लगाए। बोलो गजानंद भगवान की। हो सरस्वती मैया देवी शारदा ने शिवरा, देवी शारदा ने शिवरा। हो जी देवा खोलो म्हारे हिरदे वाला ताला। मनुष्य जीवन में व्यक्ति चाहे कितना भी कार्य करे, कोई कार्य करने वास्ते घर सूं बाहर पग धरे। मनुष्य जीवन में व्यक्ति ने 10 प्रकार रो दोष लाग्या करे। कितो? 10। यानी 10 प्रकार रो पाप मिनख ने लागे। तीन दोष तन रा कहीजे, तीन दोष मन रा, अरे चार दोष वचन रा कहीजे संतों, और दोष कांई का, केवल लक्ष्य है भक्ति का। मगर कोई भी प्रकार रो पाप करे तो कलयुग में पाप रो निवारण कांई है? महात्मा लिखे ने, कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरो पारा। इण कलयुग में पाप रो निवारण करणो साधन है सिर्फ एक सती रो संग, एक सत्संग। अठे आय परमात्मा रो नाम रो सुमिरन करणो, इण सूं मनुष्य रा पाप नष्ट हो जाया करे। यूं बैठ बैठ थारी म्हारी बातों करो, इण तो सत्संग होणी है नहीं। अरे जागरण में बैठा, जागरण के किने? जाग करके कुछ ग्रहण करना, विने केवे जागरण। कि म्हारा भाई हैंग रात जागता रहे, गीत रा सपाटा उठावे, हैंग रात, रात काली कर हवारो घरे आए, घरे आने ऊंच ढोले पड़िया रे। घरवाली धन्याणी काम बढ़ावे जाण के राते जागरण में गयोड़ो तो मने छेड़ मती। राते जान भलो के करियो, हैंग रात बीड़ी रो पापो काटियो। के टेंट वाला बिस्तर बाळिया। दूजो कीं काम? जाग करके कुछ ग्रहण करना विने केवे जागरण। अठे आय परमात्मा नाम रो सुमिरन करियो। महात्मा लिखे ने, जिण दिन कोई संत मिल जाए, जिण दिन आ सत्संग मिल जाए, जिण दिन परमात्मा रो नाम मिल जावे, वो ही दिन लेखा में भगवान रे घरे वो ही दिन लिखीज्या करे, बाकी कोई दिन री हाजरी पर वठे नहीं है। सत्संग में बैठा हो तो परमात्मा नाम रो सुमिरन सभी भक्तों ने करनो। गजानंद जी महाराज रे महामंत्र रो जाप है, वो जाप करना सूं आपरी जीभिया पवित्र हो जावे, हृदय में ज्ञान हो जावे और भगवान के दरबार में हाजिरी लाग जावे। सभी भक्त मीठी मीठी ताली बजाता हुआ दोनों हाथों सूं और गजानंद जी महाराज रे महामंत्र रो जाप सभी भक्त हमारे साथ साथ में करो। ओम गं गणपति नमो नमः। उठा दोनों हाथ। हाँ, देखो, ये सॉल रे मांयने रजाई में हाथ घालो, सर्दी नी उड़ेला। आ सर्दी तो ताली बजावला, भगवान रे नाम रो सुमिरन करलो तो सर्दी नेड़ी नी रेवे। हाँ, एक सब फायदा री बात है। हमारा पर टीडी आयोड़ी है, टीडी घणी आयोड़ी है ना, जोर ऊं ताली बाजी वणा तक आवाज की तो ढोल बजावा रे काम कोनी। और साउंड लागो 10-15 किलोमीटर भों में नेड़ी नी रे, पक्की बात है। सभी भक्त मीठी मीठी ताली बजाता हुआ। ओम गं गणपति, ओम गं गणपति नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। ओम गं गणपति नमो। बोलो गजानंद भगवान।